अस्सलाम वालेकुम मौजूद सामीन FM 101 ते असीं तव्हां सां मुखातिब आहियूं रेडियो पाकिस्तान मिठी जे स्टूडियो मां। सामीन मोहतरम, प्रोड्यूसर ख़ालिद हुसैन तव्हांजो मनपसंद प्रोग्राम पेश करे थो, सांगियड़न सार। रात ठरी लोक सुतो सुता कीअं न सूर, पल पल साथीअड़नि जा मूंखे पवन पूर, सूरन मथां सूर वही विहामी रातड़ी। अस्सलाम वालेकुम सामीन, अॼोकी सांझी वेल आवाज़ नगर जे सांगिड़नि सार साण करे प्रोग्राम जो प्रोड्यूसर ख़ालिद हुसैन ऐं अवां जे मेज़बान नाज़ जमील अहमद खोसो तरफ़ां समूरे साणे वासियुनि लाइ सिक ऐं सचाई जी सूखड़ी शाल क़बूल पवे। साथियो, अवां लाइ अॼु बि उहे ई दुआऊं आहिनि त जिते बि हुजो शाद ऐं आबाद हुजो, महकंदा ऐं मुस्कुराईंदा रहो, अवां जी मुल्क कॾहिं बि मेरी न थिए। साथियों, अॼोके प्रोग्राम में मुझो फ़नी सहकारी साथी है तनवीर हुसैन शाह बुखारी। साथियों, अॼोके प्रोग्राम में असां ऐं अवां जो साथ बरक़रार रहंदो रात जो 8 बजे ताईं। इन प्रोग्राम में कंदासीं असां खोड़ सारियूं ॻाल्हियूं ऐं अवां जी दिलि विंदराइण लाइ अवां जे समाइतनि जे नाम कंदासीं मौसीक़ी जा ख़ूबसूरत रंग। सामीन, असांजे सॼे मुल्क सां गॾु असांजे पूरे साड़े में सिंध में जेका सियारे जी बरसाति पई आहे, हिन बरसाति सां ख़ासि करे असांजा जेके बेराइजी इलाइक़ा आहिनि जिते पाणी जी खोट हुई, ख़ासि करे असांजो जेको लाड़ वारो इलाइक़ो आहे उते फसलनि खे जेको आहे उहो पाणी जी तमामु खोट हुई, त उन्हनि फसलनि खे हिन बरसाति में जेको आहे सो काफ़ी फ़ाइदो रसियो आहे। ऐं सामीन, ॿियो त वरी ही जेका सियारे जी बरसाति आहे हिन में मौसम जेका आहे उहा इलाही तब्दील थी वेंदी आहे ऐं बरसाति में जेको आहे सो सीउ में बि इज़ाफ़ो थींदो आहे। सो सीउ में इज़ाफ़े थियण जे करे उन जा असर जेके आहिनि उहे असांजी सिहत ते बि थियनि था ऐं उहो असांजी सिहत लाइ बि तमामु घणो नुक़सानकार हूंदो आहे सीउ। सो असांखे पंहिंजी सिहत जो बि ख़्यालु करिणो आहे हिन मौसम में जेको सियारे जी मौसम में बरसाति पवे थी। ऐं असां पाण सां गॾु असांजा जेके नंढड़ा ॿार आहिनि त असांखे उन्हनि ॿारनि जो बि ख़्यालु रखिणो आहे, त छाजे करे त असांजा जेके नंढड़ा ॿार हूंदा आहिनि त उन्हनि ते ही मौसम जेको आहे उहो तमामु घणो जल्दी असरअंदाज़ थींदो आहे। सो असांखे पंहिंजे नंढड़े ॿारनि जो बि ख़्यालु करिणो आहे, असांखे पंहिंजी सिहत जो बि ख़्यालु करिणो आहे। ख़ुदा न ख़ास्ता ही मौसम में जेकॾहिं असांजी तबियत नासाज़ थी वञे थी त पोइ काफ़ी सारा जेके मसइला आहिनि उहे पैदा थी वञनि था। हिन करे असांखे हिन मौसम में एहतियात करिणो आहे ऐं चयो वञे थो त एहतियात जेको आहे उहो इलाज खां बहितर आहे। रात बि
मीहड़ा वठा खिवड़न खेल कया बाजारन जे मुल्क मथे रात बि मीहड़ा वठा हो रात बि मीहड़ा वठा रातब मीहड़ा वठा रातब मीहड़ा वठा खिवड़न खेल कया बाजारन जे मुल्क मथे रातब मीहड़ा वठा सितारा पखेड़े संझा थी वञे थी समूरी खुदाई सदा थी वञे थी ज़हन यादगिरिन जे ऋण में रुले थो सॼी राति अक्सर सदा थी वञे थी नयन मौसमनि में नियापा अचनि था अखियुनि जी बाबति अदा थी वञे थी सॼो प्यार इन जो अखियुनि में घुमे थो सखी आरसी ॼण सफ़ा थी वञे थी अखियुनि सां गुलाबी अखियूं ही मिलनि थियूं मोहबत उठे जी हवा थी वञे थी। सामिन प्रोग्राम सांगीड़न सार पेश कयो पियो वञे रेडियो पाकिस्तान मिठी जे स्टूडियोज़ मां तमाम प्रोग्राम ॿुधो पिया ऐं असां सां गॾु आहियो तव्हांजूं लख मोहबतूं ऐं कुर्ब जो असां सां तव्हां हिन आवाज़ पंध में गॾु आहियो। साथियो दुआ जॾहिं बि सची दिलि सिदक इनकसारी सां चपनि जे कपनि तां निकिरी बारगाह ख़ुदा ताईं पहुचे थी त यकीनन क़बूलियत जो दर्जो माणे थी। दुआ जिते असां पंहिंजे लाइ घुरूं था त उन महिल असांखे पंहिंजे रिश्तेदारनि पाड़े वारनि दोस्तनि जे हक़ में बि दुआ घुरणु घुरिजे। थी सघे थो त असांजी दुआ कंहिंजे हक़ में क़बूलियत जो मनसब माणे वठे। साथियो दुआ जे हवाले सां दुनिया जे अज़ीम मुफ़क्किर ऐं शाइरनि जे सरताज शाह अब्दुल लतीफ़ भिटाई बि पूरे जहान लाइ दुआ ऐं हिन लफ़्ज़नि में सुखिया हुजो सुपरी ॾुखियो न ॾिसो ॾींहुं रहमत वसे रब जी जीअं सावण वसे मींहुं जैसा मुझो नी से पिरींदा जिते हुजो सुखिया हुजो असांजी दुआ इहा असांजी दुआ इहा जिते हुजो सुखिया हुजो असांजी दुआ इहा असांजी दुआ इहा कॾहिं कॾहिं मिली वञो कॾहिं मिली वञो दर्द जी दवा इहा दर्द जी दवा इहा जिते हुजो सुखिया हुजो असांजी दुआ इहा असांजी दुआ इहा
अजीब अदा इहा जिते हुदो तो क्या हुदो असां दिया दुआ इहा असां दिया दुआ इहा इहा कयो खुशी अता इहा जिते हुदो तो क्या हुदो असां दिया दुआ इहा असां दिया दुआ इहा सदा इहा अचे पई सदा इहा जिते हुदो सुठा हुदो असां दिया दुआ इहा असां दिया दुआ इहा असां दिया दुआ इहा जिते हुदो तो क्या हुदो असां दिया दुआ इहा असां दिया दुआ इहा कॾहिं कॾहिं मिली वञो कॾहिं कॾहिं मिली वञो दर्द दी दवा खुशखबरी अलखिदमत क्लिनिक मिठी में हाणे माहिर डॉक्टर रोजाना जी बुनियाद ते पेट जी तमाम बीमारियुनि जहिड़ोक पेट जो सुजण रत जी उल्टी मैदे ऐं आंडे जो जख्म बदहज़मी कमजोरी वज़न जो किरण गैस कब्जी दस्त तेजाबियत जिगर जी चर्बी कारी साई लबलबे जी बीमारी रत जो अचण पेरनि जो सुजण उल्टियूं शुगर ऐं ब्लड प्रेशर जा माहिर डॉक्टर मरीज़नि जो मुनासिब चार्जिस ते मुआइनो कंदा क्लिनिक जो वक़्तु रोज़ानो सुबुह जो 10 बजे खां ॾींहं जो 3 बजे ताईं ॾींहुं सूमर खां छंछर इन सां गॾु लैब जी तमाम सहूलियतूं मौजूद आहिनि हंधि अलखिदमत क्लिनिक साम्हूं सिविल अस्पताल मिठी
खुशखबरी अल ख़िदमत क्लिनिक मिठी में हाणे माहिर डॉक्टर रोज़ाना जे बुनियाद ते पेट जी तमाम बीमारियुनि जहिड़ो क पेट जो सुजण, रत जी उल्टी, मैदे ऐं आंडे जो जख्म, बदहज़मी, कमज़ोरी, वज़न जो किरण, गैस, कब्ज़ी, दस्त, तेज़ाबियत, जिगर जी चर्बी, कारी साई, लबलबे जी बीमारी, रत जो अचण, पेरनि जो सुजण, उल्टियूं, शुगर ऐं ब्लड प्रेशर जा माहिर डॉक्टर मरीज़नि जो मुनासिब चार्जिस ते मुआइनो कंदा। क्लिनिक जो वक़्तु रोज़ानो सुबुह जो 10 बजे खां ॾींहं जो 3 बजे ताईं, ॾींहुं सूमर खां छंछर। इन सां गॾु लैब जी तमाम सहूलियतूं मौजूद आहिनि। हंधि अल ख़िदमत क्लिनिक, साम्हूं सिविल अस्पताल मिठी। सामिन प्रोग्राम सांगीड़ अनुसार पेश कयो पियो वञे रेडियो पाकिस्तान मिठी जे स्टूडियोज़ मां। सामिन इन प्रोग्राम खे हवाला तरतीब ॾेई ऐं पेश कंदो आहे ख़ालिद हुसैन ऐं असांजे आवाज़ खे अव्हांजे रेडियो सेट ताईं पहुचाए पियो असांजो स्टूडियोज़ इंजीनियर दोस्त तनवीर हुसैन शाह बुखारी ऐं इन आवाज़ पंध में अॼु अव्हां जो मेज़बान नाज़ जमील अहमद खोसो अव्हां सां गॾु। अमर रमेश कुमार खत्री कराची खां असांखे ही कुझु इंतख़ाब ॾियारे मोकिलियो आहे त लुड़कनि जो ही साल असांखे रोले वियो, लुड़कनि जो ही साल असांखे रोले वियो, दूरिन जो ही भाल असांखे रोले वियो, बादल बरसी नैण असांजा साड़े विया, तुंहिंजो आयो ख़्याल असांखे रोले वियो। तूं ई नाही ॿियो सभु कुझु आहे जीवन में, तूं ई नाही ॿियो सभु कुझु आहे जीवन में, तुंहिंजो ई बसि ख़्याल असांखे रोले वियो। छा त अलाए हिन जे मन में आहे भॻो, छा त अलाए हिन जे मन में आहे भॻो, हुन जो चहिरो लाल असांखे रोले वियो। हूं त खिलण जा खोड़ बहाना आहिनि दोस्त, हूं त खिलण जा खोड़ बहाना आहिनि दोस्त, पंहिंजो अक्सर हाल असांखे रोले वियो। दर्द जी दवा न दे, कंहिं बि मोड़ वाट तां ओ पेरी सदा न दे, सदा न दे। दर्द जी दवा न दे कंहिं बि मोड़ वाट तां, दर्द जी दवा न दे कंहिं बि मोड़ वाट तां, ओ पिरी सदा न दे, ओ पिरी सदा न दे, ओ पिरी सदा न दे। दर्द जी दवा न दे कंहिं बि मोड़ वाट तां, दर्द जी दवा न दे कंहिं बि मोड़ वाट तां, ओ पिरी सदा न दे, ओ पिरी सदा न दे, ओ पिरी सदा न दे, ओ पिरी सदा न दे। यादूं अक्स आईना नैण ॿई बिना बिना, यादूं अक्स आईना नैण ॿई बिना बिना, जेठवार चंद्र खे चओ त ओलड़ा न दे, जेठवार चंद्र खे चओ त ओलड़ा न दे, ओ पिरी सदा न दे, ओ पिरी सदा न दे, ओ पिरी सदा न दे।
मता टुटी पवां घाव ए तेरा न दे मन मता टुटी पवां घाव ए तेरा न दे ओ पिरी सदा न दे ओ पिरी सदा न दे ओ पिरी सदा न दे दर्द जी दवा न दे कहीं भी मोड़ वाटता दर्द जी दवा न दे कहीं भी मोड़ वाटता ओ पिरी सदा न दे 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 जे दुखन पया उन्हनि खे ईअं हवा न ॾे दूध जे दुखन पया उन्हनि खे ईअं हवा न ॾे ओ पिरी सदा न ॾे ओ पिरी सदा न ॾे ओ पिरी सदा न ॾे